सराज पई ॻाल्हायां। मूंखे उमेद आहे त तव्हां सभु ख़ुशि हूंदा, ख़ैरियत सां हूंदा ऐं तव्हांखे हिकिड़ी तमामु घणी आसान रेसिपी शेयर करियां थी नाश्ते जी, जेको की तव्हां डिनर में बि हिनखे इस्तेमालु करे सघो था। ठीकु आहे, हिन में गजर थोरा खई आहिनि, थोरा सावा धाणा आहिनि, थोरो बसरु आहे, थोरा सावा मिर्च आहिनि बिल्कुलु बारीक बारीक कटियल। ठीकु आहे, ऐं हिकिड़ो कप अटे जो, हीअ तक़रीबन 200 ग्राम आहे। ऐं हिन में 2 बेदा खई आहिनि। ठीकु आहे, एग्स, टीस्पून सॉल्ट जो विझंदासीं, हिकिड़ो कप गरम पाणी जो विझंदासीं। हाणे अटे खे थोरो थोरो करे विझंदासीं। इहो ध्यानु कजो त ॻंढियूं न रहिजी वञनि अटे जूं। ठीकु आहे, हिकु वॾो टेबल स्पून ऑयल जो विझंदासीं हिन जे अंदरि। हाणे हिनखे सही तरह मिक्स कंदासीं, तेल खे ऐं हिनखे अटे खे। हाणे हिन जे अंदरि धाणा विझंदासीं, पहिरीं गजर विझंदासीं, बसर ऐं सावा मिर्च विझंदासीं कपल। तव्हांजे घर में जेकी बि सब्ज़ी हुजे अवेलेबल हुजे ऐं तव्हांखे पसंदि हुजे उहो तव्हां विझी सघो था। पालक बि तमामु बहितरीनु थिए थी, बेल पेपर जेको कलरफुल थियनि था उहे बि तमामु सुठा थियनि था। मूं हुन में पहिरीं हिकिड़ो कप पाणी जो विधो, हाणे पा खनि कप ॿियो विझंदासीं। ठीकु आहे, त 1.25 कप टोटल। ठीकु आहे, हाणे हिनखे 10 मिंट जे लाइ ढके रखंदासीं। ॾिसो बिल्कुलु परफेक्ट आहे। हिनखे पाणखे नरम रखिणो आहे। ठीकु आहे, इलाही सख़्तु कोन्ह करिणो। त इहो ॾिसो बिल्कुलु वॉटरी आहे, अहिड़ो रखिणो आहे। तव्हां हिन साॻूणे स्पून सां बि हलाए हिनखे थोरो फैलाए सघो था। ठीकु आहे, छो त जेतिरो पराठो सन्हो हूंदो न ओतिरो ई मज़ेदार थींदो खाइण में। हाणे जॾहिं मथां हीअ ड्राई थी वेंदो न, बिल्कुलु पाणी सुकी वियो आहे मथे वारो, त पोइ हुनखे उथलाईंदासीं। ठीकु आहे न, ऐं पोइ उनखां पोइ थोरो ऑयल विझंदासीं, छो त हीअ पराठो आहे न त ऑयल तेल इलाही घटि इस्तेमालु कंदीसि। तव्हांखे खपे त तव्हां जजो इस्तेमालु करे सघो था, लेकिन आउं चवंदीसि की घटि खां घटि ऑयल इस्तेमालु करियो। जेतिरो ई ज़्यादा तेल हूंदो ओतिरो ई असांजे लाइ सिहत लाइ सुठो कोन्हे। त मूं ॾिस तमामु थोरो हिन में तेल इस्तेमालु कयो आहे। हालांकि पराठे में तेल इलाही इस्तेमालु थिए थो, लेकिन आउं हमेशह इलाही थोरो इस्तेमालु कंदी आहियां। लेकिन पोइ बि ॾिसो केतिरो बहितरीनु थियो आहे, थोरे तेल में केतिरो सुठो थी आयो आहे। हीअ बसि हाणे तयारु थी वियो आहे, त हिनखे डिश आउट कंदासीं। ठीकु आहे, तव्हां ॾिसो केतिरो बहितरीनु आहे, केतिरो ज़बरदस्तु। हाणे ॿिया सभु बि इन ई तरीक़े सां ठाहींदा वेंदासीं। ठीकु आहे न, सभु ड्राई थी विया, हिनखे टर्न कंदासीं। ठीकु आहे, उथलाईंदासीं। हाणे अगरि तव्हांखे हिन पराठनि सां अगरि केचप इस्तेमालु करिणो आहे या ग्रीन चटणी, साई चटणी मूं ठाही हुई रेसिपी, उहा इस्तेमालु करणी आहे। या ॻाढ़नि मिर्चनि जी चटणी बि हिन सां सुठी थींदी आहे। अगरि तव्हांखे ज़रूरत आहे इस्तेमालु करे सघो था। इन कंहिं बि शइ सां तव्हां हिनखे खाई सघो था। ईअं रुखा बि चांहि सां खाई सघो था, एतिरा बहितरीनु थियनि था। तव्हां ॾिसो केतिरा बहितरीनु पराठा रेडी थी विया आहिनि थोरे टाइम में ऐं आसानी सां। एतिरो ज़्यादा सामान बि कोन्ह पियो आहे, बिल्कुलु थोरी 5-6 शयुनि में एतिरो बहितरीनु असांजा पराठा तयारु थी विया आहिनि। ठीकु आहे न, मूंखे उमेद आहे मुंहिंजी ज़रूरु तव्हांखे रेसिपी पसंदि आई हूंदी। हिनखे ज़रूरु ट्राए कजो तव्हीं। हीअ तव्हीं नाश्ते में बि खाई सघो था, राति जो खाधे में बि खाई सघो था। त उमेद आहे त मुंहिंजी रेसिपी खे पसंदि कंदा। उनखे प्लीज़ लाइक कजो, शेयर कजो। ऐं अगरि तव्हां मुंहिंजो चैनल सब्सक्राइब कोन्ह कयो आहे त उनखे ज़रूरु सब्सक्राइब कजो, ताकी मुंहिंजूं सभु वीडियोज़ तव्हांखे मिलंदियूं रहनि।